येतात नाताला वेतात नाताला कोशेची सगळ्या संसारात वेतात त्या शारान नाताला उर्बेची स्वर्गीच्या बापान देवाच्या पुतान बेसांग घालूं कुरपेची सगळ्याक आमकां देवान दिवूं नाताला कोशेची नाताला नाताला कोशेन आमी सारया नातालाचे हे दीस कोशेन काडुया देवाचो पूत मनीस जावन संवसारांत आयलो तो रावूंक स्वर्गीच्या बापाक आर्गां दिवया कुशाल काय तो दीस कोशेच्या दिसाक वेताव आमी साग आयकोंक ते पवित मीस कोबार जातो सोतोसान बोत्तो कोत्ताव आमी सगल्यांक बी पोल्याक पोलो तिगून चेडू चेड्याक दिता किस विश यू मॅरी क्रिसमस कुशालती नाताला नातालाच्या तेंपार कुशाल भुरगीं बाळां देवाचो पूत मनीस जावन मनशा मोदे आयलो तो रावूंक सगळ्याक आमी आवडटाव कुशाल नाताला स्वर्गीच्या बापान देवाच्या पुतान हाडली ती कुशालकाय बेथलेहेमच्या रान पुरवाच्या गोट्यान आसा खंय सवस काय जेजू जल्मलो संवसारांत आयलो कितली आमकां दादोस काय देवाचो पूत मनीस जावन संवसारांत कुशालकाय विश यू मॅरी क्रिसमस संवसार कोशेन भरला वेरी मॅरी क्रिसमस जेजू जल्मला देवाचो पूत मनीस जावन मनशा मोदे आयलो तो रावूंक स्वर्गीच्या बापाने पुताक पाठयला लागी येता तो गोट कुशाल जाता संसार कोशेन बसता देवाचो पूत मनीस जावन मनशा मोदे रावता देवाचो पूत मनीस जावन संवसारान खंय आयलो आंगवार मोरेन वडे कोशेन जेजूचो गोरू सांबाळलो बेथलेहेम शारान गोरवाच्या गोट्यान जेजू जल्मलो गाब्रिएलान कुशालकायेन जेजूचो जोल परगटलो नेगरेयान मोनान चिंतलें नेकेत्राचो पाटलाव करूंक ताणें चांट फुडें घातलें नेगरेई वाटेर आसतना हेरोडी बादशा मेवलो नेगरेयांची खबर आयकून हेरोडी वजाप जालो वचात आनी खबर काडात हेरोड्यान जबाब दिलो उपरांत तुमी म्हाका सांगात हेरोड्यान हुकूम घातलो
पोन नव्यान तांबले हें वजाप जायत कसलें देवाचो पूत मनीस जालो म्हूण इतिहासीक गोमलें तेगदेई जेजूक नमस्कार करून ते कोशेन बोल्ले आपली दानां भेटून जेजू ते गोंयकारांत सोंसले येताना वाटांची बोलून देवान सपनान शिडकायले हेरोडीक मेवो नाचताना परत ते घरा पावले